92.4 मेगाहर्ट्ज सामुदायिक रेडियो एकता। नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये। नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये। बहाः बही धुलं त्वपुसां नं, संस्कृति भाषा न्हना वंसां नं, थःगु मांभूमि छेँबुँ बुलुहुँ बुलुहुँ मिखां ख्वबि हाय्‌काः बाया वंसां नं, नजरय् अन्याय मलुइक जाल झ्यलं पितिना च्वंसां नं, सुम्क मुसुं न्हिलाच्वन। सिद्धान्त व स्वार्थं क्वत्यय्‌काः सोझा, शान्त व त्यागी धाय्‌काः नेवाः गौरव इतिहास जुइगु भयं जीवन ख्वाउँगु छातिं ल्हाकाः समताया हुइना भुइनाय् तनाच्वन। चिल्लाय् दने मफुत कि सुनां वनी सः, खिउँगु चा यल कि अर्थहीन जुइ जः। उकिं दने सकलें नुगलय् ल्हाः तये, अले धाये सकसिनं सः पालाक, नेवाः झी नेवाः हे खः, नेवाः झी नेवाः हे खः। अवश्य नं झी नेवाः जुयाच्वनेमाः, नेवाः जुइगु निंतिं दक्वसिबें ध्यान बीमाःगु धइगु हे छगू पुस्तां मेगु पुस्ताय् मांभाय् स्यनेगु, लःल्हायेगु झी सकसिगु भाला खः। थुगु भाला पूवंके फयेमा, थ्व हे भिंतुसें लसकुस याना। शान्ति व सद्भावया निंतिं सामुदायिक रेडियो एकता 94.4 मेगाहर्जपाखें छिसं थुगु इलय् न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः खः लोकं ह्वाःगु म्ये। थुगु ज्याझ्वलय् छितः लसकुस यानाच्वना जि रमा बज्राचार्य। थुगु ज्याझ्वः लालबन्दी ट्रेडलिङ्क, लालबन्दी सर्लाहीया ग्वाहालिं न्ह्यानाच्वंगु दु। गन यक्वसिनं अतिकं यय्‌कूगु यामाहाया बाइक, स्कुटर, स्कुटीया निंतिं छिं नं दुस्वयादी फइ। ज्याझ्वः लोकं ह्वाःगु म्ये थुगु इलय् न्यने धुंकाः मेगु गुगुं इलय् नं हाकनं नं लिसा कयाः न्यने मन दुसा थुगु ज्याझ्वः फेसबुक पेजय् अले युट्युबय् नं लुइकादी फइ। मालादिसँ नि। थुगु इनाप याये न्ह्यः छगू इनाप यानागु खः। नेवाः झी सदां नेवाः जुयाच्वनेगुया निंतिं झीके दुने च्यायेमाःगु जः सकसिगु नुगलय् च्यानाच्वनेमा धकाः। थुकथं दुनुगःया जलां झलमल्ल धाःगु व्यक्तित्व ज्वनाः समाजयात लँपु क्यंपिं आपालं दु। निम्ह भाजुपिनिगु नां कायेत्यनाः वय्‌कःपिनिगु सृजना समाजय् लसताः जः ह्वलाच्वंगु दु। आः न्यंके त्यनागु म्ये छितः नं न्ह्याइपुका बी। पुस्तौं पुस्तां न्यना वःगु थुगु म्ये जिं न्यंके त्यनागु खः मदन कृष्ण श्रेष्ठया सलय्। कृष्ण थ्व भवसागरं पार तरे याना ब्यु रे कृष्ण। कि मखुसा थ्व छ्यं नचुसे च्वंक छ्याना ब्यु। कि मखुसा, कि मखुसा, न्ह्यागु छगूसां याना ब्यु, न्ह्यागु छगूसां याना ब्यु, याना ब्यु। कृष्ण थ्व भवसागरं पार तरे याना ब्यु रे कृष्ण। छपिं पुखुली क्वब्वाना नाग नाप नं ल्वाये फु। छपिं पुखुली क्वब्वाना नाग नाप नं ल्वाये फु। अथे ला जिं नं अय्‌लाः त्वंकि, अथे ला जिं नं अय्‌लाः त्वंकि, कलाःयात हे दाये फु कृष्ण द। याकनं हे उद्धार याना ब्यु रे कृष्ण। कि मखुसा पलमान्थें दनं बल्लाका ब्यु। कि मखुसा, कि मखुसा, मोटरय् झन्डा वय्‌का ब्यु, मोटरय् झन्डा वय्‌का ब्यु, वय्‌का ब्यु। कृष्ण द याकनं हे उद्धार याना ब्यु रे कृष्ण। मथुरा त्वःता छवंबलय् सकसिया मिखां ख्वबि वल। मथुरा त्वःता छ वंबलय् सकसिया मिखां ख्वबि वल। थपालि बर्खां वा वया ला, थपालि बर्खां वा वया ला, जिगु छेँ छखां हे ज्वल कृष्ण दा। याकनं हे तःमि यानाब्यु रे कृष्ण। कि मखुसा थ्व छेँ छखां घररर थुनाब्यु। कि मखुसा, कि मखुसा जिगु छेँ घचा घानाब्यु। कि मखुसा पपू छुनाब्यु, छुनाब्यु कृष्ण दा। याकनं हे तःमि यानाब्यु रे कृष्ण। कर्पिनि जुल हे कृष्ण, वाया दुने जाकी दु। कर्पिनि जुल हे कृष्ण, वाया दुने जाकी दु। जि जुल स्वस्वथय् भगवान, जि जुल स्वस्वथय् भगवान, साउ जक पुले बाकी दु कृष्ण दा। याकनं हे आर्जे घाः थ्यंकाब्यु रे कृष्ण। कि मखुसा साउतय्गु म्हुतुप्वाः थुइकाब्यु। कि मखुसा, कि मखुसा बाँसुरी पुइगु स्यनाब्यु, झंगः लायेगु स्यनाब्यु, ध्वं लायेगु स्यनाब्यु, चाकरी यायेगु स्यनाब्यु, चुक्कली यायेगु स्यनाब्यु, घुस नयेगु स्यनाब्यु। कृष्ण थ्व भवसागरं पार तरे यानाब्यु, कि मखुसा थ्व छ्यं नचुसे च्वंक छ्यानाब्यु। जिं थथे धयाच्वनाबलय् न्यने थाकुगु थुगु खँ नकतिनि न्यंकागु म्ये मेग्वः कथं छिसं न्यनादीबलय् थथे ताइ मखु, थुकिं झीत मुसु काय्काबी। थज्याःगु गुणं जाःम्ह नगेन्द्र हाडायात झीसं आः थ्व संसारय् खंके मफु, तर वय्कःया गुण कर्म झीत सदां नगेन्द्र हाडा लुयाच्वंगु अनुभव जुइ। कलाकारयात मदुम्ह बाय् स्वर्गीय मधइगु हुनिं नं थ्व हे खः। कलाकार सदां म्वानाच्वनी। थुगु म्ये सः छिसं न्यनादीगु खः, ख्यालि जुजु मदन कृष्ण श्रेष्ठया। वय्कलं झी गौरव खः। संसारं माया याइ वय्कःयात। वय्कलं थः नेवाः जुयागुया गौरव थःगु सृजनापाखें सदां व्यक्त यानाच्वनादी। यानाच्वने फयेमा सदां, थ्व हे आशिका यासें आः मेगु छपु म्ये न्यंके। छन्त गबलें खंगु मदुसां ला छ हे छाय्‌गु जुइ। छन्त गबलें खंगु मदुसां ला छ हे छाय्‌गु जुइ। थःत यय्‌कूपिन्त त्वःताः जि छ हे छाय्‌गु जुइ। छन्त गबलें खंगु मदुसां ला छ हे छाय्‌गु जुइ। स्वलिसे स्वये मास्ति वइगु दृश्य गुलि जिं खंगु दु। स्वलिसे स्वये मास्ति वइगु दृश्य गुलि जिं खंगु दु। खंगु त्वःताः थः मनय् तर जि छ हे छाय्‌च्वंगु जुइ। खंगु त्वःताः थः मनय् तर जि छ हे छाय्‌च्वंगु जुइ। छन्त गबलें खंगु मदुसां ला छ हे छाय्‌गु जुइ। मवः थन माःबलय् छुं कुतः यायेमाक नुगलय् थौं छ हे छाय् वःगु जुइ। छुं कुतः यायेमाक नुगलय् थौं छ हे छाय् वःगु जुइ। छन्त गबलें खंगु मदुसां ला छ हे छाय् यःगु जुइ। सुरजवीर बज्राचार्यया सलय् बदन शर्मां लसय् हनादीगु थुगु म्ये च्वयादीम्ह भूषण प्रसाद श्रेष्ठ खः। नेपाल भाषाया सांगीतिक ख्यलय् न्हूगु पुस्ताया आपालं प्रतिभां जाःपिं कलाकारपिं सक्रिय जू। न्हूपिं आपालं थुगु ख्यलय् वयाः नं च्वंगु दु। नेवाः म्ये हालाः व्यावसायिक रूपं छु दइ? थुगु न्ह्यसःया लिसलय् आपालं कलाकारपिनिगु लिसः थःगु मां भाय्‌या निंतिं समर्पण धइगु हे वइ। समर्पित म्ये हालामिपिनिगु समर्पण निरन्तर जुइमा। न्हूगु पुस्ताया थ्व हे पुचलय् लुइम्ह छम्ह म्ये हालामि खः रत्नशोभा महर्जन। वय्‌कःयात थुगु इलय् धाःसा च्वंच्वं थें च्वने मफयाच्वन। च्वंच्वं थें च्वने मफुत याकनं छ वा, अति हे छ लुमना वल न्ह्यःने दं वा। थुगु म्ये न्यंका रत्नशोभा महर्जनया सलय् अशोक श्रेष्ठं च्वयादीगु थुगु म्ये अनिल नकर्मीं लसय् हनादीगु खः। सगं म्येचापाखें थुगु म्ये न्यंके धुंकाः मेम्ह छम्ह मय्जुया बैसं जाःगु जोबनया खँ कने। थुगु खँ जिं कने त्यनागु मखु। रोशनी श्रेष्ठया सः नेवाः संगीत ख्यलय् लोकंह्वाःगु सः खः। आपालं छितः यःगु म्ये हालादीम्ह रोशनी श्रेष्ठया सलय् न्यनादिसँ थुगु म्ये। बिनन्द वैद्यं च्वयादीगु थुगु म्ये दिलीप संगमं संगीत तयादीगु खः। रोशनी श्रेष्ठया सलय् थुगु म्ये न्यंके धुंकाः आः ज्याझ्वलय् नेपाःया संगीत ख्यलं अतिकं हनातःम्ह व्यक्तिया सलय् छपु म्ये न्यने। नेपाःया संगीत ख्यःया विकासय् रेडियो नेपालया स्थापना महत्वं जाःगु घटना खः। रेडियो नेपालया स्थापना लिपा खय् भाय्‌या संगीत ख्यःया विकास ला अतिकं जुल, तर मेगु भाय्‌या संगीत ख्यः विकासय् सरकार व सरकारी निकायया योगदान कम जुल। थज्याःगु इलय् नं नेवाः संगीतया जः बुलुके मबीगु ज्याय् झीसं सदां हनाच्वनागु पुस्ताया छम्ह म्ये हालामि योगेश वैद्यया सलय् न्यंके त्यनागु खः थुगु म्ये। जितः लुमंका खुबितिकि नंका थःगु मान छं बुलुके मते। जितः लुमंका खुबितिकि नंका थःगु मान छं बुलुके मते। जितः लुमंका खुबितिकि नंका। वइ। सन्ध्या ला थन न्हि न्हि हे वइ, वंगु फुक्क पौ भाःथें ब्वइ। बास मलूम्ह व याकः छंगः, छंगु म्ये हालाः जब च्वय् वइ। प्रणय प्रतिज्ञा व्यर्थ लुमंकाः थःत थम्हं ल्वःमंके मते। जितः लुमंकाः ख्वबि तिकि न्हंकाः थःगु मान छं बुलुके मते। जितः लुमंकाः ख्वबि तिकि न्हंकाः। थुगु शून्य सिबय् छुं सइ मखुगु, मतिनाय् तके नं छन्त छु दइ। थुगु शून्य सिबय् छुं सइ मखुगु, मतिनाय् तके नं छन्त छु दइ। थुगु सपना गुगु तःधं जूसां व्यर्थ छु याये स्वां गबलें ह्वइ। नेह स्वयाः नं देह अमूल्य, प्रेम धकाः थः तंके मते। जितः लुमंकाः ख्वबि तिकि न्हंकाः थःगु मान छं जितः लुमंकाः ख्वबि तिकि न्हंकाः योगेश वैद्यया सलय् थुगु म्ये न्यंका। वय्कलं हे लसय् हनादीगु थुगु म्ये नेपाल भाषा आन्दोलनया जः कवि दुर्गालाल श्रेष्ठं च्वयादीगु म्ये खः। आः छपु मेगु म्ये न्यंके सुरेन्द्र बज्राचार्यं च्वयादीगु, लसय् हनादीगु, अले हालादीगु म्ये ए चंचं धाःम्ह मय्जु। चंचं धाःम्ह मय्जु, छ गन वने गन वने त्यना। ए चंचं धाःम्ह मय्जु, छ गन वने गन वने त्यना। छंगु मिखा मिखा दुने ला, छंगु मिखा मिखा दुने ला, जि गुटु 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 त्वना। लगे जुल। ए चंचं धाःम्ह मय्जु, छ गन वने गन वने त्यना। वल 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 मय्जु वल, चुरा छन छन स वय्का वल। वल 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 मय्जु वल, चुरा छन छन स वय्का वल। मतिनाया अन्ति बेकुं च्याना, मिखां अय्लाः त्वंके तवल। मतिनाया अन्ति बेकुं च्याना, मिखां अय्लाः त्वंके तवल। ए चंचं धाःम्ह मय्जु, छ गन वने गन वने त्यना। ए चंचं धाःम्ह मय्जु, छ गन वने गन वने त्यना। उखे थुखे उखे थुखे उखे जुयाच्वनीगु, पैसा व बेलि बेलि जाःगु यो बन्धु। उखे थुखे उखे थुखे जुयाच्वनीगु, पैसा व बेलि बेलि जाःगु यो बन्धु। ल्याय्म्हत छंगु ल्यूने न्ह्यःने छंगु पैसाखुया कायेत वल। ल्याय्म्हत छंगु ल्यूने न्ह्यःने छंगु पैसाखुया कायेत वल। चं चं धाःम्ह मय्जु, छ गन वने गन वने त्यना। चं चं धाःम्ह मय्जु, छ गन वने गन वने त्यना। छंगु मिखा मिखा दुने अला, छंगु मिखा मिखा दुने अला, जि गुटु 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 त्वना। चं चं धाःम्ह मय्जु, छ गन वने। ए चं चं धाःम्ह मय्जु सुरेन्द्र बज्राचार्यं च्वयादीगु, लसय् हनादीगु, अले हालादीगु थुगु म्ये न्यंकाः नेपाल भाषाया थीथी पहःया म्ये थुकथं न्यनाच्वने दयेमा, न्यंकाच्वने दयेमा, सकल कलाकार, साहित्यकारपिनिगु सक्रियता निरन्तर जुइमा, थ्व हे भिंतुसें थौंया ज्याझ्वःपाखें बायेगु ई नं त्यल। लालबन्दी ट्रेडलिंकया ग्वाहालिं न्ह्याःगु नेपाल भाषाया ज्याझ्वः लोकंह्वाःगु म्येपाखें ज्याझ्वः न्ह्याकामि जि रमा बज्राचार्य बाये। वइगु शुक्रबार 12:15 बजे हाकनं नं छितः नापलाः वये, छितः यःगु अले लोकंह्वाःगु म्ये न्यंकेगुया निंतिं। थौंया निंतिं थुलि हे जुल। ज्याझ्वःपाखें बाये। पलख लिपा छिसं थाहा अपडेट न्यनादी फइ। शान्ति व सद्भावया निंतिं सामुदायिक रेडियो एकता 97.3 मेगाहर्ज न्यनाच्वनादिसँ। बाये, सुभाय्।